विश्व जल दिवस 22 मार्च। जल संकट पर हमार ध्यान। जल संरक्षण हमनी के साझेदार बन के कैसे बचत कर सकेनी जा। विश्व जल दिवस के बाद यह वीडियो में हमनी के जानब जा कि मीठा पानी के संसाधन के कमी, असमान पानी के वितरण आ जल प्रदूषण के मुद्दा हमनी के समाज के कैसे प्रभावित कर रहल बा। इतने ना हमनी के समझब जा कि हमनी के इस समस्या के समाधान कैसे कर सकतानी अबूरी अपना भौतिक जीवन में सार्थक बदलाव कैसे ले आ सकतानी। यह खास वीडियो में हमनी के कोशिश बा कि रउआ सभे के यह महत्वपूर्ण विषय के समर्थन आ संलग्नता खातिर प्रेरित कइल जा। आई सभे मिलजुल के एगो बेहतर भविष्य के ओर बढ़ल जा। जल संरक्षण के बारे में जानकारी से भरल यह सफल यात्रा में हमनी के सब केहू के स्वागत बा। मत भूली सुधार के ओर पहला कदम त हमनी के सभे मिलके उठा सकतानी। हर साल 22 मार्च के मनावल जाए वाला विश्व जल दिवस संयुक्त राष्ट्र UN के दिन हवे, जेकर साझा मकसद दुनिया भर में जल संकट के मुद्दा पर चर्चा कइल आ मीठा पानी के संसाधन सब के सही प्रबंधन के समर्थन कइल बा। एकर मकसद 2030 तक सतत विकास लक्ष्य SDG 6 सबका खातिर पानी अबूरी स्वच्छता के हासिल कइल बा। समस्या सीमित मीठा पानी। पृथ्वी पर कुल पानी के मात्र 2.5% हिस्सा मीठा पानी हवे आ एकर बहुत सारा हिस्सा ग्लेशियर आ ध्रुवीय बर्फ के टोपी सब में बंद बा। असमान वितरण दुनिया भर में मीठा पानी के उपलब्धता अलग अलग होला। कुछ इलाका सब में पानी के कमी हो रहल बा, जबकि कुछ इलाका सब में बाढ़ के सामना करे के पड़ेला। जलवायु परिवर्तन एह असमानता के औरी बढ़ा रहल बा। प्रदूषण, औद्योगिक कचरा, कृषि कचरा आ अशुद्धि से पानी के प्रदूषण से मीठा पानी के गुणवत्ता पर खतरा पैदा हो जाला। तथ्य और आंकड़ा। 2.2 अरब लोग। UN वाटर के मुताबिक दुनिया भर में 2.2 अरब लोग के सुरक्षित पेयजल की सुविधा नहीं खे। 4.2 अरब लोग, लगभग 4.2 अरब लोग सुरक्षित स्वच्छता सेवा के पहुंच से वंचित महसूस करेला। पानी से होखे वाला बीमारी। असुरक्षित पानी अस्वच्छता के कारण हर साल लगभग 36.1 लाख लोग के मौत हो जाले आ एकर अधिकतर शिकार 5 साल से कम उम्र के बच्चा होले। विश्व जल दिवस के फोकस 1। हर साल विश्व जल दिवस के एगो खास विषय होला जवन जल संकट के एगो खास पहलू के बढ़ावा देला। 2024 के थीम बा शांति खातिर पानी। एह विषय में जल प्रबंधन आ शांति निर्माण के बीच के संबंध पर जोर दिहल गइल बा। पानी के कमी आ जल संसाधन खातिर होड़ से तनाव बढ़ सकेला आ टकराव हो सकेला। एकरा उलट जल प्रबंधन पर सहयोग से शांति आ स्थिरता के बढ़ावा मिल सकेला। कार्रवाई करे खातिर विश्व जल दिवस व्यक्ति, सरकार आ संगठनन के जल समृद्ध भविष्य के दिशा में मिलजुल के काम करे के नेवता है। कुछ तरीका नीचे दिहल गइल बा। पानी के संरक्षण। रोजमर्रा के आदत में साधारण बदलाव, जैसे कि कम नहाए अबूरी लीक होखे वाला नल ठीक कई, बहुत फर्क डाल सकता। पानी से जुड़ल चैरिटी के समर्थन करी। पानी के संकट से निपटे खातिर कई गो संगठन काम कर रहल बाड़े। ओ लोग के दान देवे पर विचार करी भा ओ लोग के साथे स्वयं सेवा करे पर विचार करी। जागरूकता पैदा करी। पानी के महत्व आ हमनी के सामने आवे वाली चुनौतियन के बारे में अपना के या दूसरा के शिक्षित करी। बदलाव के वकालत करी। अपना स्थानीय आ राष्ट्रीय सरकारन से मांग करी कि वो टिकाऊ जल प्रबंधन नीतियन के प्राथमिकता देसु। अंतिम बात, विश्व जल दिवस एगो साधारण अवलोकन से अधिका बा कि हमनी सभे के आह्वान बा कि एह महत्वपूर्ण संसाधन के रक्षा के जिम्मेदारी लेबे के हमनी के मिलजुल के एगो ऐसन भविष्य स्थापित कर सकेनी जा जहां सबका के साफ पानी मिल सके। जबना के जरूरत बा ओकरा के पनपे खातिर लाइक और सब्सक्राइब करी।